हमारा देखिए हमारा बोलाई तक कलाकार के बोलाई हमारा बोला के सन पनिहार के बोला देते नहीं बहुत दिक्कत लगता है। एगो नया सुनी हमार कहानी कि सीता के भागावल गई रहे गर्भवती अवस्था में। गर्भवती अवस्था में जब भागावल रहे के करू के मूड पगला गेल बगे पगला वाला बात तू मूडवा मत गरम कर हमर तू इडियट गमार चल लगे ना चलई ठथ जाल खोचाड़ी ले ले इंची भटोला दे सीता जी धरती में गइली ओकर बाद का भइलो जन्म दिख लगे लागत तारा बने के हई हई हां हई तू ही ना कोनो जना के खिलौना जानी ले कोनो जना ब्यास के कुल ही नचबो लेबर जैसा मेहनत पड़ रहा है पूरा कुर्ता पसीना से भीग जा रहा है। पंखा भी आदत नहीं है इधर घुमा दे रहा है पंखा ही ब्यास और उधर गर्मी में दौड़ रहा है लेबर नहीं हो। यही तरह सगरे गावेला ए तरह विदाई मिल जाला रुपया के चलते फंक्शन के करो बिगाड़े के ना चाहे यही पे लोग कहले के अभियंता हवा गावे के 3 बजा दे बताओ ना पहले तो मरद हवा मरद से लड़ते नहीं खन देख लो हमर नचनिया देख लेनी नचनिया खाली भक्ता हो गेलो ऐसा नचनिया दतनीपुर केहू के रामायण के संगे ना हो ना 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 अरे भाई खाली रुखी चंदात बिगड़ ले नचनिया से काले तू का गावत रह का एगो दूगो गलती रहले त काट के नंबर मिले लग रखे हां जिनकर भर पने में गलती बा हां कय गो नंबर मिले वो तो माइनस में 0 ढुकावे पड़े चिन्हा जाता रहा हां एगो न ई ह देख अभियंता ई देसीला ह हां आई फार्म वाला मुर्गी ह हां ई देसीला ह देसीला मुर्गी पर ढेलाउला मारम न कि आ हेकरा पर मारम ढेला मार ई देसीला ह खाली हवा ना कथा निमन बा तोर ना लेदारी निमन बा कहा के कथा कहा गावत का गावत रह तू जा जा चिन्हवा देला तू हमारा देखिए हमारा बोलाई तक कलाकार के बोलाई हमारा बोला के सन पनिहार के बोला देते नहीं बहुत दिक्कत लगता है। सब रत कटवा होनी खाली अकर बकर चुस्ता चुसत हई करी क्या गाते हैं क्या है हैं लोग लाली के टीका मार आ 1 घंटा 13 मिनट में गावला तू 13 मिनट में गा लेला आ टीका मार लेता रे बुझातर की आसाराम के फूफा भइल बड़ा वो लिपस्टिक के राम राम हमर जतरा खराब हम का करी हे गंगा मैया तू बाढ़ वही में हम दह के चल जाई ऐसे से तो प्राण हमर बच जाइए दादा कलह से तो निर्मला से गावा तो ठीक हे दत्नी पोरो देवी लेकिन करब का सुनहु भरत भाभी प्रबल बिलख के हऊ मुनिनाथ हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि कलाकार एको ना जानो एगो नया सुनी हमार कहानी कि सीता के भागावल गई रहे गर्भवती अवस्था में। गर्भवती अवस्था में जब भागावल रहे के करू के मूड पगला गेल बगे पगला वाला बात तू मूडवा मत गरम कर हमर तू इडियट गमार चल लगे ना चलई ठथ जाल खोचाड़ी ले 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 थे झोला छाप ऐसे कहे के बात आ गई देखा कलाकारी का होला कलाकार लय से बान मर लिमुआ दे एही रहल विधि के विधानवा अचखे में घट गईली घाटनवा हो अंजोरी माता हो गईली सपनवा नयनमा सनीर अब लाइन से तारा गीतन के जवाब दिया तार प्रसंग महाभारत कर हुए जंत्र को बूहो कु जगह है के महाभारत में जब अभिमन्यु मरा गए चल को दमाए कोनो देखो भैया अभिमन्यु मरा गए बड़े पांचों पांडव कहल की राजपट से मतलब नहीं के वन में चल जाए अर्जुन ज्यादा व्यग्र हो गए धर्मराज भी व्यग्र हो गए वही बेर वेद व्यास जी आइल बनी आई लोग के पछतावा कम करे खातिर ये मृत्यु के प्रसंग सुनौले बनी महाभारत के प्रसंग अभिमन्यु मरण के जस्ट बाद ओकर बाद फिर एगो लड़का के कहानी सुनौले बनी सुवर्ण षष्ठी जौन लड़का थूके तबो सोना हो जाओ लघु शंका करे तबो सोना हो जाओ शौच करे तोनो सोना हो जाओ पसेना छोड़े तोनो सोना हो जाओ वही लड़का सुवर्ण षष्ठी के
प्रसंग सुनौले बड़े कि चोर देखले सकरी ही तो सोने के घर बा चोरा के ले जाके लाद फार और डाल सक पेट में कितना सोना बा एकरा उ लइका मर गइल इंद्र के लगे भी गइल बड़े ओकर बाप महाभारत के प्रसंग है से कुली शोक शांति करे खातिर धर्मराज के सुनौले बड़े वेद व्यास ने तू हमारा प्रसंगवा में इंची पर डोला देबो हम जहां से छोड़ले रहनी हो इंची भटोला देबो कि सीता जी धरती में गइली ओकर बाद का भइल जराम जी के लगे लागत तारा बने कि हई हई हां हई तू ही ना कोनो जाना के खिलौना जानी ले कोनो जना ब्यास के कुली नचबो लेबर जैसा मेहनत पड़ रहा है पूरा कुर्ता पसीना से भीग जा रहा है पंखा भी आदत नहीं है इधर घुमा दे रहा है पंखा ही ब्यास और उधर गर्मी में दौड़ रहा है लेबर नहीं हो हे जाके पसीना कहां कहां सड़क के जात हुई हगवा तो नहीं खन को उनको ना है जा रेलवे के नौकरी सब है करेला बाकी स्टेशन मास्टर हवे एसी रूम में बैठ के कलम से दिमाग से काम करेले और वो रेलवे स्टाफ हमें सब जनतर कौन तारा नियर घामुआ में आंकड़ बटूर बटूर रेलवैया पर धरेले सब गिज गिज के तू है नो हो लेबर हो हमू ना है हमारे स्टैंडर्ड मेंटेन तरह से बहुत अलग बा आवाज में दम नहीं तरह से एगो रिजर्वेशन के फॉर्म भरे अंग्रेजी में ना है तू आदमी में गिनल अपना के जिस व्यास को आज तक फेसबुक चलाने नहीं आया दूसरा कोई खोल के देखेगा तो देखता है तो व्यास लगा तो